ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह गोधन न्याय योजना के तहत हितग्राही मन के खाता म 8 करोड़ 3 लाख रुपया के राशि ऑनलाइन भेजिन। गणतंत्र दिवस के मौका म मिलइया राष्ट्रीय वीरता पुरस्कार बर छत्तीसगढ़ के धमतरी जिला के एक झन नोनी ला चुने गे हावय। अउ सुकमा जिला म एक झन इनामी महिला माओवादी ह सुरक्षा बल के आगू आत्मसमर्पण करे हे। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह गोधन न्याय योजना के तहत हितग्राही मन के खाता म 8 करोड़ 3 लाख रुपया के राशि ऑनलाइन भेजिन। एमा गौठान म पशुपालक, ग्रामीण, किसान अउ भूमिहीन मन ले 1 ले 15 जनवरी के बीच खरीदे गे गोबर के बदला म 4 करोड़ 27 लाख रुपया, गौठान समिति मन ला 2 करोड़ 23 लाख रुपया अउ महिला स्व सहायता समूह ला 1 करोड़ 53 लाख रुपया के लाभांश राशि शामिल हे। खबर के मुताबिक, प्रदेश म 20 जुलाई 2020 ले गोधन न्याय योजना के शुरुआत करे गे हे। गणतंत्र दिवस के मौका म मिलइया राष्ट्रीय वीरता पुरस्कार बर छत्तीसगढ़ के धमतरी जिला के एक झन नोनी ला चुने गे हावय। पुरस्कार बर जानवी राजपूत के नांव छत्तीसगढ़ बाल कल्याण परिषद डहार ले नई दिल्ली भेजे गे हावय। जानवी ला ये पुरस्कार छत म खेलत अपन 5 बछर के भाई ला करंट ले बचाए बर दे जाही। एखर पहिली घलो जिला के तीन झन लइका मन ला राष्ट्रीय वीरता पुरस्कार मिले हावय। एखर अलावा दू झन लइका मन ला राज्य वीरता पुरस्कार घलो मिले हे। केंद्र सरकार ह बैंकर मन ले आह्वान करिन हे कि ओमन आकांक्षी जिला म आबादी वाले सब्बो गांव के 5 किलोमीटर के दायरा म कमती ले कमती एक ठन बैंक खुलवावंय। केंद्रीय वित्त विभाग के सचिव डॉक्टर विवेक जोशी ह नई दिल्ली म आकांक्षी जिला के जिला प्रबंधक अउ राज्य स्तरीय बैंकर के समिति के संयोजक मन संग काली एक ठन समीक्षा बइठका के अगुवई करिन। ओमन बैंक मन ले यहू घलो किहिन कि ओमन ह 112 आकांक्षी जिला म साख बढ़ाए बर काम करंय। प्रदेश म गणतंत्र दिवस म 26 जनवरी के स्कूल मन म होवइया कार्यक्रम के बारे म सरकार ह निर्देश जारी करे हे कि एमा स्कूल म राज्य अउ जिला स्तर म स्कूली लइका मन के कार्यक्रम कराए जा सकही। एखर पहिली कोरोना के सेती सरकार ह सांस्कृतिक कार्यक्रम नइ कराए के फैसला करे रिहिस, फेर अभी कोरोना ऊपर नियंत्रण ला देखत ये निर्देश ला जारी करे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले सरकारी विभाग अउ संगठन म नवा नियुक्त 71,000 कर्मचारी मन ला नियुक्ति पत्र सौंपिन। ये कड़ी म रईपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय सभागार म राखे गे रोजगार मेला म 116 नवा नियुक्त अधिकारी अउ कर्मचारी मन ला नियुक्ति पत्र दे गीस। कार्यक्रम के मुख्य अतिथि सांसद सुनील सोनी ह 25 झन उम्मीदवार मन ला अउ रायपुर के केंद्र सरकार के आने-आने कार्यालय प्रमुख मन ह 91 झन नवा कर्मचारी मन ला नियुक्ति पत्र दीन। ये मौका म सांसद सोनी ह नवा नियुक्त उम्मीदवार मन ला बधई देवत ओमन ला कर्मयोगी बने के आह्वान करिन। ओमन बताइन कि केंद्र सरकार ह युवा मन ला बने रोजगार देवाय बर प्रतिबद्ध हे। भारतीय जनता पार्टी के प्रदेश कार्य समिति के दू दिन के बैठका अंबिकापुर म चलत हे। बैठका के पहिली दिन काली केंद्रीय राज्य मंत्री रेणुका सिंह ह सामाजिक आर्थिक के प्रस्ताव काम किया है, काम करेंगे राखिन। ओमन प्रस्ताव म किहिन कि सबो झन ला न्याय मिलना भाजपा के मार्गदर्शक सिद्धांत हे अउ इही सिद्धांत म भाजपा ह लगातार काम करत हे। उहें, पार्टी के प्रदेश प्रवक्ता अउ विधायक अजय चंद्राकर ह बताइन कि पाछू दिन होए राष्ट्रीय कार्यकारिणी के बैठका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह सेवा, सहयोग, समन्वय अउ समर्पण के मंत्र दीन हे। ओमन ह समाज के आखिरी पंक्ति के आखिरी मनखे तक राहत, सुविधा अउ विकास पहुंचाइन हे। उंखर नेतृत्व म देश ह विकास के राजनीति कोति बढ़त हे। श्री चंद्राकर ह आरोप लगाइन कि केंद्र सरकार डहार ले उपराहा सहयोग अउ यूपीए सरकार के मुकाबला पांच गुना राशि दे जाय के बाद घलो छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार ह पाछू 4 बछर ले विकास के कोनो काम नइ करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। कोंडागांव जिला के कुकोड़ी म मक्का प्रसंस्करण ऊपर आधारित प्रदेश के पहिली इथेनॉल प्लांट अब मूर्त रूप लेवत हे। मक्का प्रसंस्करण प्लांट ला अवइया जून महीना तक पूरा करे के लक्ष्य राखे गे हे। कलेक्टर दीपक सोनी समेत जिला प्रशासन के अधिकारी, कर्मचारी, जनप्रतिनिधि अउ ग्रामीण मन ह श्रमदान करके प्लांट के निर्माण म अपन योगदान दीन। ये दौरान जम्मो लोगन ह श्रमिक मन के संग कंक्रीटीकरण अउ रेत मुरम फिलिंग के काम घलो करिन। ये मौका म कलेक्टर ह किहिन कि मक्का प्रसंस्करण प्लांट जिला के मक्का उत्पादक किसान मन के आर्थिक समृद्धि के दुआर खोलही, जेखर ले करीबन 45,000 लोगन ला फायदा मिलही। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह रिले करही। ए बखत के अंक म जांजगीर चांपा जिला के बारे म जानकारी दे जाही। कोरिया जिला म पाछू रतिहा आने-आने जगह होए सड़क दुर्घटना म छह झन के मौत होगे, उहें एक झन घायल होगिस। मिले जानकारी के अनुसार चरचा थाना क्षेत्र के सरडी गांव म काली रतिहा करीबन 12:30 बजे ट्रेलर ह फटफटी ला टक्कर मार दिस। ये हादसा म दू झन के मौकाच म मौत होगे अउ एक झन दूसर मनखे के अस्पताल ले जावत खानी मौत होगे। उहें फूलपुर गांव म चार पहिया गाड़ी अउ फटफटी के बीच भिड़ंत होए ले दू झन लोगन के मौत होगे। ए घटना म घायल ड्राइवर ला इलाज बर बैकुंठपुर जिला अस्पताल म भर्ती कराए गे हवय। अइसने बिसुनपुर के तीर चार पहिया गाड़ी अउ मोटरसाइकिल के बीच होए टक्कर म फटफटी म बइठे एक झन मनखे के मौकाच म मौत होगे। सुकमा जिला म एक झन महिला माओवादी ह सुरक्षा बल के आगू आत्मसमर्पण करे हे। एखर ऊपर 8 लाख रुपया के इनाम रिहिस। इही बीच जिला के चिंतलनार मोरपल्ली रद्दा म माओवादी मन ह पुल बनाए के काम म लगे दू ठन गाड़ी म आगी लगा दिन। नवा रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म भारत अउ न्यूजीलैंड के बीच खेले जावत एक दिवसीय मैच म भारत जीत ले 30 रन दूर हे। ताजा समाचार मिले तक भारत ह 1 विकेट के नुकसान म 79 रन बना ले रिहिस। एखर पहिली भारत ह टॉस जीत के न्यूजीलैंड ला पहला बल्लेबाजी बर न्योता दिस। भारतीय गेंदबाज मन ह शानदार प्रदर्शन करत न्यूजीलैंड के पूरा टीम ला 34.3 ओवर म 108 रन म समेट दिन। भारत डहार ले तेज गेंदबाज मोहम्मद शमी ह 3 अउ हार्दिक पांड्या ह 2 विकेट लीन। उहें, स्पिनर वॉशिंगटन सुंदर ह घलो 2 विकेट हासिल करिन। अउ अब थोरकुन समाचार सार म। स्वतंत्रता संग्राम सेनानी अमर शहीद हेमू कालानी के शहादत दिवस म आज मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रईपुर के अपन निवास कार्यालय म उंखर चित्र म फूल चढ़ा के अपन श्रद्धांजलि दीन। राज्य सरकार ह अनुसूचित जाति, जनजाति अउ अन्य पिछड़ा वर्ग के विद्यार्थी मन ला पोस्ट मैट्रिक छात्रवृत्ति बर 30 जनवरी तक ऑनलाइन आवेदन मंगाए हे। दुरूग जिला के रिसाली नगर निगम के सामान्य सभा के बइठका म निगम के आर्थिक स्थिति ला मजबूत बनाए बर पार्षद मन ह बहुत अकन सुझाव दीन। उहें, बइठका म महापौर परिषद डहार ले राखे गे सब्बो एजेंडा ला बहुमत के आधार म पारित कर दे गीस। भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन ह भिलाई कैंप क्षेत्र म विकास काम के सेती भिलाई नगर निगम के जोन क्रमांक 3 के आयुक्त कार्यालय के घेराव करिन। अउ कोरिया जिला म पहिली घांव राखे गे 2 दिन के झुमका जल महोत्सव के समापन के बाद कलेक्टर विनय कुमार लंगेह के अगुवई म जिला प्रशासन के टीम ह झुमका बोर्ड क्लब म स्वच्छता बर श्रमदान करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह गोधन न्याय योजना के तहत हितग्राही मन के खाता म 8 करोड़ 3 लाख रुपया के राशि ऑनलाइन भेजिन। गणतंत्र दिवस के मौका म मिलइया राष्ट्रीय वीरता पुरस्कार बर छत्तीसगढ़ के धमतरी जिला के एक झन नोनी ला चुने गे हवय। अउ सुकमा जिला म एक झन इनामी महिला माओवादी ह सुरक्षा बल के आगू आत्मसमर्पण करे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।